वीडियो प्ले कर दिले बानी तो सब्सक्राइब भी जरूर कर ले, ताकि आप लोग के अपना भाषा में भोजपुरी के नया नया वीडियो सॉन्ग पे रिएक्शन देखे के मिले भोजपुरी भाषा में। तो लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के हमने के चैनल के सब्सक्राइब कर लीजिए और घंटी वाला बटन जरूर दबाई, ताकि आपके पास जल्दी जल्दी रिएक्शन की नोटिफिकेशन मिले और सबसे पहले आप वीडियो देख पाए। जय भोजपुरी, सब भोजपुरिया श्रोतागण के एक बार फिर से आप लोग स्वागत करता नहीं, प्रणाम करता नहीं, का अलबासा करता नहीं। आप लोग बहुत बढ़िया बने जा। एगो बहुत बड़ा हमारा चैनल पे डिमांड करे वाला वीडियो का आज रिएक्शन करे जा रहा बानी। जना फिल्म के नाम बा आशिकी। ये फिल्म के ट्रेलर आइल बा खेसारी लाल यादव जी का अटेक और बहुत ज्यादा डिमांड आप लोग करत नहीं जा, लेके हाजिर बानी। तो चलिए रिएक्शन शुरू कर जाए, एक बाद भी एक बारे में डिस्कस कर जाए कैसन ट्रेलर लगा था देखे में, का चीज बाते तब में का खास बा, का कुछ नया बा, का कुछ जबरदस्त बा, तब ओकरा बारे में डिटेल में बात करिए। काहे का बहुत बड़ लिस्ट लेके बैठल बनी, मतलब 3-4 गो गाना लेके बैठल बनी और रिएक्शन करे इतना कुछ जानते नहीं हमने के बिना बोलम ज्यादा कामे ना चलेला। अंदाज अपन ही हटे, स्टाइल अपन हटे। बहुत जल्दी सब छठ गीत आवता, पूजनवा छठी माई के, झुमका गिरल बा छठी घाट पे, घूंघट पर धोती भीटे मोर धोती भीजी, जो भी सब गाना का रिएक्शन धीरे धीरे आप लोग बीच में आवाज जाए। पहले सोचनी है ट्रेलर आप लोग बहुत ज्यादा डिमांड कर दें कई दिन से, तो चलिए रिएक्शन शुरू कर जाओ। चलिए रिएक्शन शुरू कर जाओ। ओकरा पहले रुक जाएगा, बस सबके भाई गुहार करेला, रिक्वेस्ट करेला आप लोग से, काहे हम कुछ ना, ये सब रिएक्शन से कुछ ना मिलेला, 1 रुपया भी पैसा ना होला, गाना के क्लेम आ जाला, कुछ मिलेला ना, बस मिलेला आप लोग के दुआ, आप लोग के लाइक, आप लोग के कमेंट। जन से पढ़ के इंसान जनतन इंसान पैसा से चीज खरीदल जाला, लेकिन इंसान जी सकता इंसान से बात विचार, मिलल जुलल, घूमल फिरल से। पैसा तो उचित जरूरत के पूरा करेला, तो बस आप लोग के उहे मिलेला। पैसा तो ना मिलेला, लेकिन आप लोग से प्यार मिलेला, जहां आदमी अपन दिल के बात करेला और तनी ऐसा आप लोग से गाना सुने के रिक्वेस्ट करेनी। अतने अगर स्वार्थ में कम तो अतने बा कि आप लोग के बीच में आवे नहीं, यही से कि अपना हमारा गाना के सुनी जा। कुछ ना कुछ आदमी मेहनत करत रहेला, तो आप लोग जरूर सुनम जा। जीजी तिवारी जो ऑफिशियल पर हमारे कई गो गाना रिलीज भइल बाड़े, छठ के 2 गो ऑडियो रिलीज भइल बा, और वीडियो भी बहुत जल्दी आप लोग के बीच में आई। बहुत अच्छा बाटे, म्यूजिक भोजपुरी पर रिलीज भइल बाटे, लागेला सुहावन छठी माई के घटिया, और हमारा ऑफिशियल चैनल पर रिलीज भइल बा हे छठी मैया। बहुत ही दर्दनाक गाना बा, आप लोग ऑडियो सुनम जा, शेयर करते, सुनम तो जरूर, लेकिन ओकरा शेयर भी करम जा। अपन जितना स्टेटस में लगाई जा, फेसबुक पर शेयर कर दी जा, ग्रुप में शेयर कर दी जा, आपके पास जितना ग्रुप होके, बस अपने भाई के खातिर सहयोग कर दी जा। लव यू। चलिए रिएक्शन शुरू करिए। बाबा मोशन पिक्चर पीबीटी एलटीडी। मेरे दिल की धड़कन, मेरे जीने की वजह है। पहला फिल्म हो, ध्यान में बताएं जाके सारी और इश्क और मोहब्बत मेरे आशिकी का इम्तिहान है। गजब माहौल को कर दे धुआं धुआं, चल मार ले कश्तों राम दाती पात्रता धन भोजपुरी का निपटा को चलाओ सुखद भोजपुरी फिल्म तो लगते नहीं करता। मंदिर में घुस के पूरा मंदिर अशुद्ध कर ले भी आई। संविधान के आर्टिकल 15 में साफ साफ लिखल बा कि जाति लिंग के आधार पर देश के कौनो भी नागरिक से भेदभाव कईल अपराध होला। हमने के कमजोरी है जपी तोहरे नाम बसी के काम तोहर बंदगी। मतलब अब तक तनिको नहीं खेला रहा कि खेसारी लाल यादव जी भोजपुरी के सुपरस्टार हो, है स्टैंडर्ड अतला जोगी जिंदगी। बाहर अम्मी के सनातन धर्म, यहाँ हर जाति के अलग महत्व दिहल गई। देखा, दलित के हाथ से बनल डाला पूजे के एगो अलग परंपरा। हमेशा गाड़ी सुने वाला झूठ। पिछला जन्म में करम नीक कई, गंगा के तहत समाज कबो स्वीकार ना कर पाई। तपिया तो के पहली हो। आज से और अभी से हम अपन जात छोड़ रहल बानी। सतीश दुबे
अभी से अपने बेटे को मुखाग्नि देने की जिम्मेदारी से आजाद करता है। हमारे मालिक में तो लगते नहीं कि तुम मोबाइल देवे रउआ बहुत कुछ त्याग कर देनी, अपन समाज, अपन जाति, अपन ब्राह्मण होखला के संस्कार। और गंगा के साथ जिया भी और गंगा के साथ मरब भी। मतलब ऐसा फिल्म बनाओ हमने समाज में वो केयर के काम का पूरे टीम के कराने सैल्यूट बा। आज चल अरे हम बहुत अभी तक नहीं खेला कि भोजपुरी फिल्म में खेसारी लाल यादव। अब ये लागो लकी गोली हम जीते जी कभी कहा नहीं। अपना बेइज्जती के कबो ना भुलाई। बहुत तक आप लोग अपना डिमांड करत रहे जा। हम बताए धर्म और राजनीति के बीच में अंतर का होला। अपना जात का समझकर उसको छोड़ दिए इस बार। चारों तरफ दिखेगा चाहिए आग ही आग। पराग पाटिल जय जबरदस्त मान लिया सैल्यूट करता फैन हुए नहीं आते। ओह अच्छा पंडित आई अछूत से बर्तन ना छुआवल जाला। बताइए क्या है ठीक से कि मन सीखते में हां इमोशन से बढ़ इसका होला है। हमको तो भैया सब ना मानी। एके बूंद एके मलमूत्र, एके चाम एके गुदा, एक ज्योति से सब सही बात। बना। कौन ब्राह्मण कौन शूद्र, किसी के साथ सोना आशिकी नहीं, सही बात। किसी का होना आशिकी। क्या आई दिल छू। मतलब भैया हम आपके सच बताइए बात कही हमरा गाना जब आई तब लगा भोजपुरी फिल्म भरसक आप लोग डिमांड करते नहीं जा। सॉरी कितना लेट कर देनी हमें फिल्म के ट्रेलर के रिएक्शन देवे में कान पकड़ के माफी मांगता नहीं, लेकिन फिर भी आप लोग हमारा पता बा प्यार इतना देव जानू कि हमारा मन गदगद हो जाए। ये तो आप लोग खासियत है भोजपुरी दर्शक की खासियत है। कतरो भले गलती कर दे आप लोग के जे आप लोग के देखे नहीं जा चाहे जबे करे, लेकिन आप लोग माफ करें दरिया दिल आप लोग के बहुत बा। एमे देखिए भैया फिल्म के कुछ सीन जौन हो देखैला सा जात पात जौन चीज मतलब इमोशन और प्यार से बढ़ के सब मानसिकता भैया। एक देखिए गलत धर्म और राजनीति चाहे जौन ही बाटे एगो अलग लेवल एकरा के समझे कि एगो बहुत ई ना कह सकते धर्म भी गलत नहीं है, धर्म गलत नहीं है। ओकरा के कुछ लोग समझते बानी आज भी बुरा बाटे काल भी बुरा रहे। कुछ लोग अपना फायदा खातिर एगो ना होला कि एगो सिस्टम बना देलस अपना फायदा खातिर। और उतना तो हम ज्ञानी ना है, लेकिन जितना जाना आदमी जितना पढ़ेला एक इमोशन से बढ़ के केहू के इंसानियत से बढ़ के कोनो धर्म नहीं है। एकरा बाद सब कुछ पालन कइल जाओ, एमे कोनो दिक्कत नहीं है। जी भैया ये हम कहल जाओ। और फिल्म ऐसा फिल्म डेयर सैल्यूट बाटे हमको बात करनी है। ऐसा फिल्म हम पहला बार कोनो फिल्म ऐसा भोजपुरी में देख रहा बानी। ऐसा भोजपुरी के कोनो फिल्म के ट्रेलर इतना जबरदस्त स्टोरी पे तनिको ये फिल्म वो गाना का खाली हटा दिया तो तनिको ना लगा खेसारी लाल जी के लुक देखी एमे गजब की एक्टिंग कइले बड़े खेसारी लाल यादव जी, अलग ही बहुत डिफरेंट। अगर खेसारी लाल यादव जी एकदम डिफरेंट रोल के बड़े और श्रेय जा रहा डायरेक्टर पराग पाटिल जी के। हम पहला बार कोनो पराग पाटिल जी के भले देख लो हम तक नाम नहीं जाना फिल्म हुए डायरेक्शन के लिए बड़े पहला बार पराग पाटिल जी के कोनो फिल्म देख रहा बनी इतना जबरदस्त मतलब फैन हो गई नहीं आज से हम पराग पाटिल जी के। का डायरेक्शन के लिए बनी का फिल्म बा का स्टोरी बा का एक स्क्रीन प्ले बाटे कितना जबरदस्त एकरा के देखावल गई बा। सैल्यूट बाटे डेयर के पहले तो सैल्यूट बा। कैसा टॉपिक पे आप लोग फिल्म लेके आए में जा खाली भोजपुरी में लव प्यार हो ठाकुर वो महल हो रे कुछ सब्जेक्ट जैसे संदेश जाए शिक्षा जाए हमनी के लोग के में देख के जागरूकता फैले। इमोशन से बढ़ के नहीं थे कि जे छोट जात हम लोग छुअल ना जला हो ना जला ये सब सिर्फ मानसिकता कुछ लोग द्वारा बना के हमनी के धर्म के नीचे देखावे के और बर्बाद करे के साजिश। ऐसा कहीं कुछ नहीं खे लिखल सिर्फ अफवाह बा। ऊपर से अब तक आदमी गुलामे में रहल बा, कभी मुगल के गुलाम रहल कभी अंग्रेज के गुलाम रहल। अपन सच्चाई का अब न धीरे धीरे जान रहल बाटे कि हमनी के ओरिजिनल चीज है जगह काहे खातिर हर जात बनल रहे काम से लेके आज भी आप देखी ना
जे बढ़िया काम कर रहा बा खूब बढ़िया से रहता जेकर अभी पैसा बा उ तो एकदम ब्राह्मणे न भाई लेखा देखल जाओ तो ऐस में बाटे ओकरा कोनो दिक्कते नहीं है। जेकर 2-2 रुपए के लाली तो ओकर कपड़ा गंदा बा ओकर सही ढंग से एगो दूगो कपड़ा बा जे अमीर बा ओकर कई सेट ओकरा मेरे कपड़ा रखल बा। ई सब सोचल ले धीरे धीरे बाकी सब सोचे के नहीं है। जे जौन कर्म करता सैल्यूट करता। हमारा फिल्म दिल के छू गई फिल्म और सॉरी कहिए दुनिया का इतना हम लेट कर देनी फिल्म के रिएक्शन देने में गजब के जबरदस्त बा। भर सका लोग बात डिमांड करते हैं आप लोग के हमारे रिएक्शन कैसा लागल मतलब दिल खोल के आप लोग से बात के लिए मैंने पहला बार मतलब इतना दिल के छूले भाई फिल्म कि फिल्म अगर लागी कहीं तो हम पहले देखे जाए गजब के फिल्म बाटे। एक अपडेट हमरा का आप लोग जरूर देते रहो जा कैसा लगा आप लोग रिएक्शन नीचे कमेंट सेक्शन बताइए जा और भाई के चैनल जीजी तिवारी जी ऑफिशियल के सब्सक्राइब कर लीजिए इंस्टाग्राम पे फॉलो कर जा लव यू और कौन कौन बाकी बाटे बाकी छठ वाला रिएक्शन हम करते बानी बस प्यार आशीर्वाद बने रह जा। जय भोजपुरी।